ओम नमो भगवती वासुदेवाय नमो। नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। एबेठु आपण होई जांतु रेडी, कारण भगवान श्री गणेश और माँ लक्ष्मी को आशीर्वाद जदि आम आपण मानकु कहिबु विशेष भावरे आपण मानकु मिलिबाकु जाउची बहुत बड़ आगामी 7 दिन रे खुशी खबर। घर घर को जाई आपण मिठा बांटिबा पई होई जिबे रेडी। जदि कहबा ए 7 दिन समय रे भगवान श्री गणेश आउ माँ लक्ष्मी को आशीर्वाद बहुत ही भल समय रहिबाकु जाउची। आज केवल नसीबवान रह ए वीडियो को ही आपण माने देखि पारिबे। बहुत ही महत्वपूर्ण वीडियो आपण मानक पई रहिबो। आपण मानक कहबो कि ए 7 दिन रे रिद्धि सिद्धिदाता भगवान श्री गणेश को आशीर्वाद गजकेशरी जोगर मध्य निर्माण हेबो। आउ एहा सहित धनर देवी माता लक्ष्मी को कृपारु महालक्ष्मी जोग, धन जोग एवं 2टी राजयोगर मध्य विशेष भाव निर्माण हेबो, जहा द्वारा ए 7 दिन समय आपणक पई बहुत ही भल दिन साब्यस्त हेबो। प्रतिटी घर को जाइके आपणक मिठा बांटिबा पई पड़िबो। विशेष भाव ए खुशी खबर आपणक प्राप्त हेबाकु जाउछि। भगवान श्री गणेश माता लक्ष्मी को आशीर्वाद ए 7 दिन रे अनेक प्रकार लाभ, धन लाभ, बड़ बड़ खुशी खबर एवं अनेक सारा लाभ आपणक प्राप्त हेबो, जहाद्वारा आपणकर संपूर्ण जीवन बदली जीव। से खुशी खबर कौन आसतु जानिबा, सेतिपई वीडियो को पूरा शेष पर्यंत देखंतु। आ शेष रे वीडियो को निहाती भाबरे देखंतु। वीडियो को आदौ भी मिस करंतु नाही, कारण ए वीडियो आपण मानक पई बहुत ही महत्वपूर्ण रहिबो। ए वीडियो रे आपणक पई आगामी 7 दिन रो संपूर्ण विषय रे सठिक राशिफल मु आपण मानक पई नै करी आसीछि। तेणु वीडियो शेष पर्यंत निश्चिंत भाବରେ देखंतु। या पूर्व कहिबी भगवान श्री गणेश माता लक्ष्मी सच्चा भक्त होइतिले वीडियो को लाइक करंतु। कमेंट बॉक्स रे जय श्री गणेश, जय माँ लक्ष्मी बोली अवश्य लिखंतु, जहाद्वारा आपणकर सब मनोकामना पूर्ण हेबो। आसंतु जानिबा केमिति रहइबो आपणक पई भगवान श्री गणेश माता लक्ष्मी आशीर्वाद आगामी ए 7 दिन विशेष भाव स्थिति। जदि विशेष भाव में आम आपण को कहबू आपणक पई भगवान श्री गणेश माता लक्ष्मी आशीर्वाद ए दिन बहुत ही भल दिन रहिबाकु जाउछि, जहाद्वारा आपणकर सबु दुख कष्ट दूर होई जिवो। परिवार रे धन दौलत सुख समृद्धि मध्य बढ़िबो एवं जीवन साथी सह प्रेम संबंध आहुरी अधिक मजबूत हेबो। आपण समस्तक पई ए समय बहुत ही शुभ समय चालू अछि। आपण समस्तक पई जदि कहबा नुआ चाकरी मिलिबार विशेष रूप रे जोग मिलुछि। अचानक धन रे वृद्धि हेबो। आर्थिक पक्ष मध्य काफी मजबूत हेबार ए दिन रे विशेष भाव रे आपणक पई नजर आसुछि। जहा चाहिबे से सबु आपणक विशेष भाव रे ए सबु दिन रे प्राप्त मध्य हेबो। मानसिक भाव रे आपण खुशी मध्य अनुभव करिवे। प्रतिटी स्थिति आपणक मिलिबो। अटकी थिबा कार्य मध्य आपणकर पूरा हेबार जोग बनुछि। आपणक योग्यता एवं प्रतिभा करी लोकंक सामना को आसीबो। ता सहित आज आपणक विशेष रूप रे विजय प्राप्त हेबो। आपण आपणक दिन चर्या रे नेकी आगो को बढ़िबे, जहा द्वारा आपणकर व्यक्तित्व रे आश्चर्यजनक निखार मध्य देखिबाकू मिलिबो। संतानक शिक्षा आउ क्यारियर संबंधित कौनसी बड़ निर्णय मध्य आपण नहीं पारंती। विद्यार्थी को पाठपढ़ा आउ क्यारियर संबंधित समस्यार समाधान होई जिवो, जहा द्वारा सबुथिरु आपणको खुशी मिलिबो। आपण आपणकर कौशल क्षमतार भरपूर व्यवहार करंतु। बड़ वृद्ध लोकंकर आशीर्वाद आउ कृपा मध्य आपणको ऊपर बनी रहिबो। स्वास्थ्य रे सुधार आसीबा कारणरु आपण निज भितरे गोटे नुआ ऊर्जा को मध्य अनुभव करिवे। आ पूरा आत्मविश्वासर सहित निजर कार्य प्रति ध्यान देबा आरंभ करिवे। कौनसी संपर्कियों संबंधित कौनसी शुभ समाचार मिलबार मन प्रफुल्ल रहिबो। ता सहित जदि कहिबा आपण व्यवहार कौशल नजर आसीबे। आपण बुद्धिमत्ता होशियारी रे सब कार्य को मध्य करि नेबे, जहा द्वारा आपण को काफी खुशी रे मध्य अनुभव होई जिवो। आसंतु जानिबा आपणक पई कोन नेगेटिव रहिबो। जदि कहिबा सामाजिक मान सम्मान प्राप्त हेबार संभावना मध्य रहिछि। सेथिपई कौनसी भी कार्य को स्थिरता और गंभीरता पूर्वक नियंतु, जहा द्वारा आपणक सफलता और सम्मान मध्य प्राप्त हेबो। एहा सहित अति संपर्कियों सह संबंध खराब हेबार स्थिति रहिछि। धन संचित करिवार प्रयास आपणकर विफल हेबो, तेणु सावधान रुहंतु। ता सहित आर्थिक मामला रे सावधान बनिबार अति आवश्यकता रहिछि। भाई द्वारा संपत्ति बंटवार संबंधित किछि स्थिति मध्य आपणकर आसी पारे।
आपसिक संबंध को बिगाड़तु नहीं। युवा वर्ग निजर क्यारियर रे कौनसी प्रकार समझौता आपण करंतु नहीं। ता सहित आपणको आपणको क्रोध आउ आक्रोश उपरे काबू रखिबाको पड़िबो। केते थर तरतर आउ उत्साह रे बना जाइथिबा खेल मध्य आपणकर बिगिड़ी पारे, जोंथि पई परिवारर सुख शांति मध्य प्रभावित हेबो। निजर लक्ष्य प्रति कड़ा नजर रखिबा आपणको पई अति आवश्यक रहिछि। ଏହା ସହିତ ଅଜଣା ଆଉ ଅପରିଚିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଦ୍ୱାରା ବ୍ୟବହାରରେ लेणदेण ସାବଧାନତା ରଖନ୍ତୁ। ଆପଣ କୌଣସି ଷଡ଼ଯନ୍ତ୍ରର ଶିକାର ମଧ୍ୟ ହୋଇପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଠିକ୍ ଏହା ରହିବ କି ଆପଣ ଖରାପ ଲୋକଙ୍କ ସଙ୍ଗତିରୁ ଦୂରେଇକି ରୁହନ୍ତୁ। ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ଆପଣଙ୍କୁ ଧ୍ୟାନ ରଖିବାର ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି। ତା ସହିତ ବ୍ୟର୍ଥ କାର୍ଯ୍ୟରେ ଧନ ଖର୍ଚ୍ଚ ହେବାର ପ୍ରବଳ ଯୋଗ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବନୁଛି। ଭୂମି ଏବଂ ବାହନକୁ ନେଇ କୌଣସି ବଡ଼ ଧରଣର କରଜ ମଧ୍ୟ କରିପାରନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ନିଜର ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିକୁ ଧ୍ୟାନରେ ରଖିକି କିଣାକିଣି ସମ୍ବନ୍ଧିତ ଆପଣ ଯୋଜନା ବନାନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନକୁ ନେଇକି ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର କାଫି ଭଲ ରହିବ। ଜୀବନ ସାଥୀଙ୍କ ସହ ମଧୁର ସମ୍ବନ୍ଧ ହେବା ସହିତ ଆପଣଙ୍କୁ ତାଙ୍କର ସହଯୋଗ ମଧ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଯିବ। ଘର ପରିବାରର ସୁଖ ସୁବିଧା ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ପ୍ରାଥମିକତା ମଧ୍ୟ ରହିବ। ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ଭିତରେ ସମ୍ବନ୍ଧ ମଧ୍ୟ ମଧୁର ରହିବ। କିନ୍ତୁ ସନ୍ତାନଙ୍କର କିଛି ଜିଦ୍ଦିପଣ ବା ନକାରାତ୍ମକ ରବୈୟା ଆପଣଙ୍କ ଚିନ୍ତାର କାରଣ ମଧ୍ୟ ବନିପାରେ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟ ଆଉ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ବ୍ୟାପାରର ବିସ୍ତାରତା ସମ୍ବନ୍ଧିତ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ଉପରେ ଆପଣଙ୍କର ବିଚାର ହେବ। ନିଜର ପୂରା ଜୋସ୍ ମାର୍କେଟିଂ ତଥା ନିଜର ପ୍ରଡକ୍ଟର ପ୍ରମୋସନରେ ଲଗେଇବେ। ଚାକିରି କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିମାନେ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ସନ୍ତୁଷ୍ଟ ରହିବେ ଆଉ ସହକର୍ମୀଙ୍କର ଆପଣଙ୍କୁ ପୂରା ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। କାର୍ଯ୍ୟ ବିସ୍ତାରର ଯୋଜନା ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବଦଳିବ। ତା ସହିତ ସେ ଯୋଜନାରେ ଆପଣ ପୁଣି ଥରେ ଆଗକୁ ବଢ଼ିବେ। ଏହା ସହ ଚାକିରିରେ ହାଲକା ଫୁଲକା ପ୍ରୋବ୍ଲେମ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ, କିନ୍ତୁ ଆପଣ ନିଜର ବୁଦ୍ଧିମତ୍ତା ଆଉ ବ୍ୟବସାୟ ଦ୍ୱାରା ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ଆଗକୁ ବିଶେଷ ଭାବରେ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ରୂପରେ ବଢ଼ି ମଧ୍ୟ ଯିବେ। କୌଣସି ବଡ଼ ଅଧିକାରୀ ବା ରାଜନୈତିକ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହିତ ଆପଣଙ୍କର ସାକ୍ଷାତ ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟ ବହୁତ ଆସାନୀରେ ବନିବ, କିନ୍ତୁ କେତେ ସାରା ମାମଲାରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାଭିମାନ ଆପଣଙ୍କ ଉନ୍ନତିରେ ବାଧା ମଧ୍ୟ ବନିପାରେ। ସେଥିପାଇଁ ନିଜର ବ୍ୟବହାରକୁ ସାବଧାନ ରୂପକ ରଖନ୍ତୁ। ଏହା ଧ୍ୟାନ ରଖିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ଆପଣଙ୍କର କୌଣସି ମହତ୍ତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧି ମଧ୍ୟ ଲିକ୍ ହୋଇପାରେ। କର୍ମଚାରୀଙ୍କର ଗତିବିଧିରେ ଆପଣ ନଜର ରଖନ୍ତୁ ଏବଂ ଶୀଘ୍ର ହିଁ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର କାବୁରେ ଆସିଯିବ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ପୂରା ଜୋସ୍ରେ ସହିତ ନିଜର କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତି ଏକାଗ୍ର ଚିତ୍ତ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଯଦି କହିବା ଅତ୍ୟଧିକ ପରିଶ୍ରମ କାରଣରୁ ଥକାପଣ ଏବଂ କଷ୍ଟ ଭଳି କିଛି ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କର ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ। ଏହା ସହିତ ଅଧିକ ତେଲଯୁକ୍ତ ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା ପେଟ ସମ୍ବନ୍ଧିତ ସମସ୍ୟା ଉତ୍ପନ୍ନ ହୋଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ସୁପାଚ୍ୟ ଭୋଜନ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି ଏ ଦିନରେ ବିଶେଷ ଭାବରେ ଜାଣିବା। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି ବିଶେଷ ଭାବରେ କରିସାରିବା ପରେ ଗୋଟେ ମୁଠା ଅଖଣ୍ଡ ଚାଉଳ ନିଅନ୍ତୁ। ବିଶେଷ ଭାବରେ ଯେଉଁ ଚାଉଳ ଆପଣ ନେଇଛନ୍ତି ତ ସେ ଚାଉଳ ଯେମିତି ଭାଙ୍ଗି ନଥିବ, ସେ ଚାଉଳ ଅଖଣ୍ଡିତ ଚାଉଳକୁ ଆପଣ ନିଅନ୍ତୁ ଏବଂ ସେ ଚାଉଳକୁ ନେଇକି ଆପଣ କ'ଣ କରିବେ ନା ବିଶେଷ ଭାବରେ ସ୍ନାନ କରିସାରିବା ପରେ ଗୋଟେ ମୁଠା ଚାଉଳକୁ ତ ନେବେ, ତାପରେ ଆପଣ ସେ ଗୋଟେ ମୁଠା ଚାଉଳକୁ ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିକି ପ୍ରବାହିତ ଜଳରେ ଭସେଇ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଏହା ସହିତ ନିଜର ମନୋକାମନା ମଧ୍ୟ ମାଗନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ବହୁତ ଶୀଘ୍ର ପ୍ରସନ୍ନ ହେବେ ଏବଂ ଆପଣଙ୍କର ସମସ୍ତ କଷ୍ଟକୁ ମଧ୍ୟ ଦୂର କରିବେ। ଯାହା ବି ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ଧନ ସମ୍ବନ୍ଧିତ ପ୍ରୋବ୍ଲେମ ଥିଲା, ସବୁ ପ୍ରୋବ୍ଲେମର ଅନ୍ତ ହେବ ଏବଂ ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଶୀଘ୍ର ହିଁ ବିଶେଷ ଭାବରେ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ମା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ। ସଚ୍ଚା ଦିଲରେ ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖନ୍ତୁ ଏବଂ ଭିଡ଼ିଓକୁ ଲାଇକ୍ କରିବା ପାଇଁ ଆପଣମାନେ ଆଦୌ ବି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ଧନ୍ୟବାଦ।